करा शेरावाली दा बोल सच्चे दरबार की जय। नौ दुर्गा मैया की जय, शेरावाली मैया की जय, पहाड़ा वाली मैया की जय, जोता वाली मैया की जय। माता रानी का छोटा सा ही प्यारा सा एक और भजन लेकर के आई हूँ, सब आप लोग सुनिए। और माँ जब आ जाती है, खा पी के आराम कर रही है, विश्राम कर रही है, तो एक भक्त सब कुछ लेके लेट में पहुँचता है, तो सब कुछ लेके बैठा हुआ है कि माँ को कैसे जगाएं, सोच में पड़ता है कि कैसे जगाएं, माँ को तकलीफ होगी, डिस्टर्ब होगा, लेकिन इच्छा भी है कि जो लाए हैं वो माँ को खिला दे, पहना दे, ओढ़ा दे। तो चलिए भजन के माध्यम से सुनते हैं। अरे सूतल मैया के जगाई कैसे, सूतल मैया के जगाई कैसे, अपना सूतल मैया के जगाई कैसे, अपना सूतल महारानी के जगाई कैसे, जगाई कैसे हो, जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। टीका ले आईनी माई के सिंदूरा ले आईनी, टीका ले आईनी माई के बिंदिया ले आईनी, बिंदिया ले आईनी माई के बिंदिया ले आईनी, सूतला मैया के पहनाई कैसे जी, सूतला मैया के सजाई कैसे, घर बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, है सूतल मैया के जगाई कैसे हो, जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। नाथिया ले आईनी माई के हारवा ले आईनी, नाथिया ले आईनी माई के हारवा ले आईनी, बिना पहिनले घरवा जाई कैसे, है जी सूतला मैया के पहनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, सूतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। जाग हो मैया। चूड़िया ले आईनी मैया के लाठी ले आईनी, कंगना ले आईनी मैया के लाठी ले आईनी, सूतला मैया के पहनाई कैसे जी, सूतला मैया के पहनाई कैसे, बिना कैले दर्शन करवा जाई कैसे, बिना कैले दर्शन घरवा जाई कैसे जी, सूतला मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। पायल ले आईनी माई के बिछुआ ले आईनी, पायल ले आईनी माई के महावर ले आईनी, सूतल मैया के पहनाई कैसे जी, सूतल मैया के पहनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिन कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। सड़िया ले आईनी माई के चुनरी ले आईनी,
माई के चुनरी ले आईनी, सूतल मैया के ओढ़ाई कैसे जी, सूतल मैया के ओढ़ाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। नारियर केला माई के लेके हम आईनी, लौंग बतासे हम लेके आईनी, केरा नारियरवा माई के लेके हम आईनी, सूतल मैया के खियाई कैसे जी, सूतल मैया के खियाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। हे भजन गाई मैया के कीर्तन करी, भजन गाई मैया के कीर्तन करी, सूतल मैया के सुनाई कैसे जी, सूतल मैया के पचरा सुनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शन घरवा जाई कैसे, सूतल मैया के जगाई कैसे, सूतल मैया के जगाई कैसे, बिना भरले खाली झोली घरवा जाई कैसे, बिना भरले खाली झोली घरवा जाई कैसे, बिना खाली झोली भरले घरवा जाई कैसे, अपना सूतल मैया जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। जेकर शेरावाली बोल सच्चे दरबार की जय।